हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं। कि मुल्क मुकम्मल तौर पर माशी तौर पर सियासी तौर पर माशी तौर पर कोलैप्स होने जा रहा है या हो चुका है। आप वज़ीर-ए-आज़म रहे, आपके साथ साथी जो बैठे हैं मुख्तलिफ पदों पर रहे, ये बातें आपने उस वक्त क्यों नहीं की? बलूचिस्तान के टाइम पर आपने इसको उसका ड्यू राइट क्यों नहीं दिया? एक सेकंड, आपका ये जो फोरम है, यहाँ से आप इंतखाबी इत्तेहाद की शक्ल में जाएंगे या अपनी जमातों के टिकट्स पर जो है एक्शन लेंगे? देखिए, यहाँ किसी को डिफेंड करने या किसी पर इल्जाम लगाने की बात नहीं है। मैं तो सब कह रहा हूँ, हम सब इसके जिम्मेदार हैं। जो भी आज सियासत में हैं, जो भी अस्करी क़यादत में नहीं है, मार्शल लॉ गवर्नमेंट्स में नहीं है, जो जुडिशरी में नहीं है, ये एक अगर आपने जिम्मेदारी लगानी है तो फिर एक ट्रूथ कमीशन बना दें। इस मुल्क के हकायक बड़े ही तल्ख हैं और हकायक वो नहीं है जो अखबारों में छपते हैं या टीवी पर आते हैं। ये भी मैं आपको बता दूं। तो हमारा मकसद, पाकिस्तान दो चीजों में खुद कफील है, एक सियासी जमातों में और एक मीडिया चैनल्स में। इसलिए ना किसी सियासी जमात की जरूरत है। हमारा तो काम है कि जो सियासी सेटअप मुल्क में है, कम अज कम उसका रुख तब्दील करें कि उसको पाकिस्तान के मसाइल की तरफ लेकर आए, अवाम की तकलीफ की तरफ लेकर आए। आप खुद टॉक शोज, पाकिस्तान में हर रात 50-60 टॉक शोज होते हैं, सब चैनलों पर होते हैं। आप कभी उसके अंदर पाकिस्तान की बात सुनेंगे तो उसके अंदर यही है कि ये फलाना ये खा गया है, वो ये कर गया है, इसने माजी में ये किया था, मैंने ये किया था। भाई, जिसने जो कुछ किया था आज उसके रिजल्ट आपके सामने है, उसके हल की हम बात कर रहे हैं। तो आप जा रहे थे एमएफ की तरफ, तो अभी सरदार साहब कह रहे कि हम लोग एमएफ की तरफ जा रहे हैं, तो आप उसकी पॉलिसी में क्या फर्क है? मैं समझता हूं कि आईएमएफ जब हमने कर लिया था और आईएमएफ को वापस लेकर आ गए थे तो एक मईशत को एक डगर पर बिठा दिया था, डिफॉल्ट कर्ज खत्म कर दिया था। मैं समझता हूं कि ये पिछले 4 महीने में जो हुकूमत ने फैसले नहीं लिए उससे मईशत का नुकसान हुआ है। लेकिन अब मैं बड़ा खुश हूं कि हुकूमत ने अब फैसला कर लिया है कि आईएमएफ से बैठ के बातचीत करें। तो मैं उम्मीद करता हूं कि जो मुल्क मईशत के मसाइल हैं उसकी हल की तरफ ही जाएंगे। सर, आईएमएफ की टीम बांग्लादेश जो है उनके साथ मामला से आ गए, लेकिन बांग्लादेश जैसे उनके साथ उनके मामला से आ गए, तो अब हमारा क्या होगा? हम बैठेंगे और बात करेंगे तो मामला तय पाएंगे ना। लेकिन अगर आप बैठने के लिए तैयार नहीं हो तो मुश्किल हो जाती है। तो अब ये बैठ के बातचीत कर रहे हैं तो इंशाअल्लाह मैं उम्मीद करता हूं, मैं समझता हूं, मैं हुकूमत के इस कदम का खैर मकदम करता हूं कि आईएमएफ से इन्होंने बात करने की बात की। गो के 4 महीने का नुकसान किया, गो के पैसों का नुकसान किया, लेकिन बहरहाल ये चले, अच्छी बात है कि देर आए दुरुस्त आए। और इंशाअल्लाह ताला आप जैसे बांग्लादेश ने आपने फरमाया कर ली बात, इस तरह इनको भी बात कर लेनी चाहिए। सर, आपको क्या लगता है मियां नवाज शरीफ के पाकिस्तान वापस आ जाने, ये जो मसाइल जिस वक्त मुस्लिम देख रहे हैं, क्या ये हल हो पाएंगे? फर्स्ट ये, और सेकंड ये कि जब आप लोग इमरान खान के खिलाफ तहरीक अदम एतमाद में किया तो आप लोग बुलंद को बात दावे करते रहे कि हम खिलाड़ी हैं और इस गेम के पुराने प्लेयर्स हैं, हम मईशत को दुरुस्त कर रहे हैं। वो कौन सी वजूहात हैं जिसकी वजह से अब तक 8 से 9 माह गुजर गए, मईशत पटरी पर नहीं? देखिए, पहली बात यह है कि हम यहाँ, मैं अपनी जमात को डिफेंड करने नहीं आया या मईशत को डिफेंड करने नहीं आया, पॉलिसी को डिफेंड करने नहीं आया। ये एक नॉन पार्टिजन गैर जमाती बुनियाद पर हमने बात की है। लेकिन चूंकि आपने सवाल कर दिया, जो खराबी 4.5 साल या 10 साल या 20 साल में जो बुनियादी खराबियां हैं, उनके जो रिजल्ट्स हैं वो आप 8 महीने में दूर नहीं कर सकते। हो सकता है वो 8 साल में भी दूर ना कर सकें, लेकिन इस्तेकाम की इब्तदा होनी चाहिए। वही ये हुकूमत कोशिश कर रही है। मियां नवाज शरीफ साहब के साथ जो नाइंसाफियां हुई हैं, हम उनके वतन आने की बात करते हैं, लेकिन हमें उन नाइंसाफियों का अजाला भी करना चाहिए और वो नाइंसाफियां बड़ी वाज़ेह हैं। मैं हमेशा ये कहता हूं कि आज ये जुडिशरी का काम है कि वो भी अपने उन फैसलों को देखे जिनके असरात पाकिस्तान पर हुए और बेपनाह हुए हैं। मैं उन मसाइल की बात नहीं करना चाहता जो कुछ सियासतदानों के साथ हुआ, जो इस मुल्क के मुआहदों के साथ हुआ, जो इस मुल्क को चलाने में जो असर रहा है जुडिशरी के फैसलों का और उनके अमल का, इसका एक बड़ा हिस्सा उन मामलात में है जिनके शिकार आज पाकिस्तान है। इसके बाद जी बलूचिस्तान मौजूदा जो वज़ीर आला है, इनका कहना है कि 30 अरब रुपए जो है वो हमें कम मिले, जबकि 32 अरब रुपए जो है पीपीएल जो है वो हमारे वाजिबात उनके पास मौजूद है। जब हम देखते हैं कि
گزشتہ 20-25 سالوں سے میں صحافت سے بلوچستان میں وابستہ ہوں. میں دیکھ رہا ہوں کہ بلوچستان اسمبلی میں کوئی بھی قرارداد پاس ہوتی ہے تو وفاق اس کو ٹوکری میں ڈال کے اور بلوچستان کا خیرخواہی اس میں نظر نہیں آ رہی ہوتی. تو کیا سمجھتے ہیں کہ اگر اس طرح چل رہا ہے یا اس طرح مزید مستقبل میں بھی اس طرح ہوگا تو بلوچستان کے لوگ کہاں جائیں گے؟ اس وقت ہماری 19 اضلاع بلوچستان کی گیس سے محروم ہے جبکہ گیس چوری سے نکل رہا ہے. روزانہ کوئٹہ شہر میں احتجاجی مظاہرے ہو رہے ہیں. آپ خود جہاں جس ہوٹل میں رہ رہے ہیں شاید اس میں بھی گیس موجود نہ ہوگا. تو یہ کس طرح چلے گا سر بلوچستان؟ جی میں اس کے حل بتا دیتا ہوں. اس کا حل صرف قرارداد میں نہیں ہے. قرارداد ایک اپنی بات کا اظہار ہوتا ہے, اس کے پیچھے عمل کی بھی ضرورت ہے. آج بھی بلوچستان حکومت چاہے دوسرے صوبے چاہیں, اور میں نے بطور وزیر اعظم یہ ان کو کہا بھی تھا CCI کے اندر, آپ آئین کے مطابق اپنی گیس اور بجلی لے لیں, اس کے خود ذمہ دار بن جائیں, اور یہ آج بھی ممکن ہے. لیکن اس کے بارے میں نے آج تک کوئی قرارداد نہیں دیکھی. میں بالکل اس بات کے حق میں ہوں کہ بلوچستان کی گیس بلوچستان کو دے دی جائے, بلوچستان کی بجلی کا حصہ بلوچستان کو دے دیا جائے, سندھ کی گیس سندھ کی بجلی سندھ کو دے دی جائے. صوبے خود ان معاملات کو طے کریں, یہی اس معاملے کا حل ہے. ورنہ ہم باتیں کرتے رہیں گے اس نے ہمارے پیسے دینے اس نے پیسے دینے ہیں, یہ سلسلہ چلتا رہتا ہے. پیسے آ بھی جاتے ہیں, پیسے خرچ بھی ہو جاتے ہیں, لیکن مستقل حال جو ہے وہ آئین کے اندر موجود ہے, اس کو امپلیمنٹ کریں. CCI میں بات کریں, اسمبلی میں اس کی بات کریں. صاحب آپ نے کہا روزگار کے مواقع بڑھانے چاہیے. آپ سیاسی جماعت کے عہدیدار بیٹھے, میرے خیال یہاں پاکستان میں لوگوں کو بھکاری بنانے میں آپ سب لوگوں کا بڑا ہاتھ ہے. بنگلہ دیش میں آج بھی 35 لاکھ خواتین جو ہے روزگار کر رہی ہیں, انہوں نے گارمنٹس پہ کام کیا, وہاں پر انہوں نے فیکٹریاں لگائیں. لیکن آپ لوگوں نے سیاسی جماعتوں نے یہاں کے غریب عوام کو 2000 1500 2500 روپے کے پیچھے لگا کے سارا دن ATM کے کارڈوں کے اوپر وہ کھڑے ہوتے ہیں. تو کیا وہ بہتر نہیں تھا کہ بجائے ان کو بھکاری بنانے کے آپ لوگ کو انڈسٹری لگاتے, چاہے گارمنٹس کی لگاتے, کسی بھی چیز کی لگاتے, وہ بہتر نہیں تھا؟ جی یہ آپ کی بات درست ہے. بنگلہ دیش میں بھی فیکٹری حکومت نے نہیں لگائیں, پرائیویٹ سیکٹر نہیں لگائیں گے. حکومت کا کام یہ ہوتا ہے کہ پرائیویٹ سیکٹر کو انسینٹو دے, ایسی پالیسی بنائے جس میں ہم ناکام رہے ہیں. ورنہ ہماری بھی آج جو ایکسپورٹ ہے وہ 100 ارب کے قریب ہونی چاہیے تھی. یہی ناکامی ہے جن کی بات کرنے ہم یہاں پر آئے ہیں اور ان کا حل دینے کے لیے آئے ہیں. کیا آپ اپنی, میرا کوشچن کا سیکنڈ تھا کہ آپ اسی فورم سے انتخاب لڑیں گے یا اپنی جماعتوں کے ٹکٹ پہ یا آزاد سے؟ کیونکہ جو آپ کی سوچ ہے, آپ نے کرٹیسائز کیا تمام پچھلے حکمرانوں کو جن جماعتوں کا آپ حصہ رہے ہیں, تو تھوڑا سا ہم نے کسی کو کرٹیسائز نہیں کیا, اپنے آپ کو کرٹیسائز کیا. ہم سب ذمہ دار ہیں, جس میں سیاستدان بھی ہیں, فوجی بھی ہیں, جج بھی ہیں, میڈیا بھی ہے. پرسوں کی بات ہے کہ میڈیا نے خبر چلا دی کہ پاکستان میں پیٹرول کی شارٹیج ہو گئی. پوری رات وہ منسٹری لگی رہی, منسٹر لگے رہے کہ جناب کوئی شارٹیج نہیں ہے, اور وہاں کاروں پیٹرول پمپوں پر لائنیں لگ گئیں. تو ہم سب ذمہ دار ہیں. ہم یہاں پر کسی پر الزام لگانے نہیں, ہم نے کسی کے بارے میں کوئی تنقید نہیں کی. ہم نے ملک کے مسائل کی حل کی بات کی, ان کے مسائل کی بات کی اور ان کے حل کی بات کی.